बोलो राम। सजना, ये राम का शब्द है। त्रेता युग रे मांयने सजना भाटा तिरिया, तिरिया के नी तिरिया? जणा आपां क्यों नी तिरियां? भरोसो राख, आपां राम जी रो नाम सजना लेता रहो। हैं? क्यों? राम जी लंका रे मांयने जावे हा, बी टेम रे मांयने आगे समंदर आयगो, जणा राम लिख भाटा है जका देखो समंदर रे मांयने तिराया, बे भाटा तिरिया। आ खबर लंका रे मांयने गई, जणा रावण कने जार कोई बठे का रागसिया जका कियो, महाराज, राम जी आवे बारे नाव रा तो भाटा पाणी रे मांयने तिर रिया है। महाराज, आपां ने धारे कोनी। रावण मन में विचार करियो, आपां री सेना हौसलो तो अठे ही हारगी, जणा लड़ी कणा। रावण कियो, गेला हो गया, भाटा तो म्हारे नाव रा ही तिरे। रावण की पत्नी सजना मंदोदरी मन में विचार करियो, आपां रे पतिदेव को तो एक के म्हारे नाव रो भाटो तिरे, आरे नाव रो तो फूल ही तिरे कोनी, भाटो कीकर तिरे। बे नौकर हा जका कियो, महाराज, थारे क्यों काई हुई, थे ही एक भाटो थारे नाव रो तिरार बतो, जणा मैं ही मानूं। रावण आपरी लंका नगरी रे मांयने कियो, काल भाई आणो ई टेम रे मांयने म्हारे नाव रो भाटो तिराऊंला। अब मंदोदरी रे मन में टेंशन हुई, मन में विचार करियो, राम जी रे नाव रा तो काई ठा तिरे, पण आपां रे पति रे नाव रो भाटो कीकर तिरी, एक के तिराऊं। पण आपां ही देखां। रावण गया समुद्र के किनारे और हगळी लंका नगरी रा लोग भेळा हुयोड़ा। अब सजना मन में विचार करियो के आपां रे राजा रो ही भाटो तिरी। रावण सजना भाटे रे माथे रावण नाव लिखे, अर बी रावण भाटे ने मुंडे के कने ले, अर समुद्र के कने तिरायो सजना, समुद्र रे मांयने भाटो तिरगो। अब मंदोदरी रे बड़ी टेंशन हुई, मन में विचार करियो के आपां रे पति रे नाव रो ओ भाटो कियां तिरियो, कोई कोई राज जरूर है। रावण ने पूछ्यो, पतिदेव, थारे नाव रो भाटो कीकर तिरियो, आ तो हमज में आई कोनी। मैं पक्की बात कह दूं थाने, हाची बात कह दूं पतिदेव? रावण कियो, हाची कहणी है बच्चा। साच केतां डरिए नाई, उजड़ खेतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई, राम सिंवरतां संकिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई, दान देर लारूं पिछताजे नाई। कियो, म्हारे नाव रो तिरियो? मंदोदरी कियो, नहीं पतिदेव, कीं न कीं राज है। नहीं तो मैं रोटी कोनी जीमूं, मन्ने तो थे हाची बात बताओ। रावण कियो, देख मंदोदरी, मैं हाची बात बताऊं तने। आपां री सेना हौसलो हारगी, ओ भाटो कीकर तिरियो बताऊं के भाटे रे माथे मैं म्हारे नाव लिख, रावण नाव लिख, अर भाटे ने तिराती पहला मैं मुंडे कने ले जार बी भाटे ने कियो, देख भाई तू है जको डूब गयो तो थने राम जी री होगन है। अब होगन दिराया पछे भाटा थोड़ी डूबे है, बे तो तिरणा ही है। हाँ? रावण कितो मोटो सजना राजा, आज आपां हां ई किताक। राम जी रो नाभि रे मांयने अग्नि बाण लाग्यो, रावण हलके हाथ लेवो, जणा राम जी लक्ष्मण ने भेज्यो, रे लक्ष्मण तू ज्ञान ले ले, बड़ो ज्ञानी है। लक्ष्मण जी कियो, भाई साहब थारे हाथे रे रावण कनूं ज्ञान। कियो, बहुत बड़ो ज्ञानी है, ज्योतिष विद्या रावण की चलायोड़ी, वेदां को बड़ो जाणकार है, जात को ब्राह्मण है। जणा लक्ष्मण गया रावण कने, पण सजना रावण बोल्यो कोनी, हलके हाथ लेवो। लक्ष्मण जार राम जी ने कियो, भाई साहब, थे तो कहो के ईं कनूं ज्ञान ले लो, ए रावण जी तो बोले ही कोनी। राम जी कयो, लक्ष्मण तू गयो कने? कियो, गयो तो माथे कानी हो, थने काई लंका लेणी? थने ज्ञान लेणो है तो झुकणो पड़ी। नैनो बण जा रे नानका, राई रा बांटा 20, अरे 20 मूं 30 हुए जद मिले जगदीश। हाँ, अब लक्ष्मण जी जार पगां कानी डंडोत करिया है। रावण कियो, बोल लक्ष्मण। कियो, भाई साहब भेज्यो, थां कनूं ज्ञान लेणो है। लक्ष्मण, हाल ज्ञान हुयो ही कोनी थाने। हाचो ज्ञान लक्ष्मण ओ ई है के शुभ काम रे मांयने कदी देरी मत करी और अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करणी। म्हारा शुभ काम हा, चंद्र करतो नी किलंग जाय जमपुरी ने मारूं, धर्मखंड पर देख शेष को भार उतारूं, सरगा पेड़ी बांध तोर सेंधे मिलता जाय, पहली पुत्र नी जाऊं तोर पहला जाऊंती माय। ए रावण केवे रघुनाथ जी अंत समय अबकी भई, लाख साल और जीवतो तो ए बातां करतो ही। ए म्हारी बातां है शुभ काम, धरती हूँ आकाश तांई, धरती हूँ सरग पेड़ियां लगाई देतो, होने में हुगन कर देतो, अग्नि में धुओं मेट देतो, एड़ा म्हारा शुभ काम हा जका ने मैं टालतो रियो, काले करूं, काले करूं, पर अशुभ काम वो सीता जी ने हरणे को, बीने मैं हाथों हाथ ही करियो। एक हाची बात और बताऊं लक्ष्मण, हमेशा भायां रे बीच संपत्ति राखजो, क्योंकि सब मिल कर लो संपत्ति रे कठिन काम ने जाण। टिंटोड़े समद उळींजिया परिवारां के। भायां की भीड़ भायां तणी भागे, भाई रूसे जणा पाड़ोसी को मौको। अरे संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, अरे मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों। कितो मोटो सज्जनां रावण हो। त्रेता युग के अंदर ब्राह्मण के घर का शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा का लड़का, कैकसी माता, कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसी लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी, सुपरखा जैड़ी बेन। लेकिन सज्जनां अनिति यूं जाता रेवे राज, तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरू। अनीति का घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके। महापुरुषां रा शब्द देखो सत्संग में भांके, किती राम सभा चोखी तरे भाव चाके, जका ने गुरु महाराज घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही झांके, कोई पल्ले पड़े नहीं कोई बात, हाँ? जणा के भाई सांवरिये का गुण गाए पंछी प्राणी, ओ दुर्लभ मिनखां देह ओस वालो है पाणी। जणा के बालपणो दिन चार रमता खोयो, तेरा मात पिता परिवार मनड़ो मोयो। आपां हर चीज ने करिया, आपां केवां के भजन आज कांई टाइम घणो ही पड़्यो, काले कर लो। लेकिन महापुरुषों ने बताया है कि भाई रे बेलिया का बायोड़ा मोती नीपजे, मिरगा रे महीने चोखी बरसात हो जावे, बी टेम आपां खेती कर लां, तो सज्जनां बाजरी रो हीटो है जको निरोगो ही नीक लागे। लेकिन कहने को मतलब आपां 10 साल की उम्र में भजन हरू कर दां तो बे नखतर है मिरगा का। 10 चूक जावां, 20 में हरू कर दां तो ई मामलो ठीक है, नखतर है आदरा का। 30 में हरू कर दां तो ई खाद रा, 40 में हरू कर दां तो ई पुनरपका, 50 में हरू कर दां तो ई पूखा का नखतर, 60 में हरू कर दां तो ई असलेटा का नखतर, 70 में हरू कर दां तो ई मघा का नखतर, 70 तो ई मामलो ठीक है। क्योंकि सज्जनां मघा का नखतर हुवे, धोरे को खेत हुवे, चोखो बरसात हो जावे तो मोठ घणा ही तकड़ा हुवे। पछे नखतर आवे उतरा अर चितरा अर परवा बावो भले ही, लेकिन होई बारे काढे कोई। पछे बस आवे असी कणी बाबे रे की दुखे, कणी बी दुखे, सज्जनां प्रेम भजन हुवे कोई। ई वास्ते आपां टेम भजन हरू कर दो, है महात्मा ने लिखा है। ओ तन्ने फूटरो बणायो भगवान खिलौनो माटी रो। अरे दांत दिया रे तने मुखड़े री शोभा, अरे जीभ दीवी रे रटे राम खिलौनो माटी रो। कांई खिलौनो बणायो देखो, मुळक रिया है, हैं? कितो सज्जनां खिलौनो भगवान बणायो है। अरे पैर दिया रे तने तीरथ करेबा, हाथ दिया रे करे दान खिलौनो माटी रो। ओ तने फूटरो बणायो भगवान खिलौनो माटी रो। इसलिए भजन करो सज्जनां। जणा केवे भाई, वर्ष 25 माई भोग विलासा, भज्यो नहीं भगवान मिटे रस प्यासा। आ 30-40 माई अब तृष्णा जागी, करियो आपां गर्भ रे महीने कोल सब कुछ त्यागी। गर्भ रे महीने भगवान ने आपां कितो कोल करां, गर्भ से कोल ही कीना, तब हरि नाम से छीना, निकालो नरक से मोई, नाथ विसरूं नहीं तोई। हीरा जद आन पड़ा धरणी, लगी कछु और ही करणी, लीला जब गोद में माता, तोड़ दिया ई राम से नाता। हैं? इसलिए सज्जना नाता मत तोड़ो, राम जी से हमेशा लगाओ। और संतों ने लिखा है, ओ राम रस मीठो मीठो रे, इने कोई पिए संत सुजाण। सुजाण को मतलब सज्जना जाणकार है। जको ई चीज को जाणकार है, जका सज्जना देखो आज आपां भाव ऊं सुण रिया हां, क्योंकि सज्जना ओ राम जी को शब्द और सेन जी पकड़ियो, भगवान खुद सेन जी को रूप धार आयगा, राजा री कोढ़ झाड़ दी। सेन भगत हुया सज्जना भारत के अंदर, मध्य प्रदेश के अंदर, बांधवगढ़ के अंदर, नाई जाति रे मांयने, नाम चैनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला। गुरु एक रामानंद जी को शब्द लाग्यो, सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी, चरण खोल चरणामत लिया जणा हिरदे रे मांयने हेत हुया भारी। बिणजारी जारी ममता नी डोले, समझ्या ने सांसो है नाई, राखो भरोसो राम जी रो, जे राम जी रूठ गया तो आपां करांला कांई? इसलिए सज्जना भगवान को भजन महात्मा ने लिखा के भाई वर्ष 60 रे मांय आ हाठी बुद्धि नाठी, बाबे रा बोळा होई गया कान आ गई दाठी। वर्ष 70 रे मांय अब जस लागो, दे दे गोडा हाथ अब उठण लागो। वर्ष 80 रे मांय दे आ धूजे, पड़्या खाट रे मांय अब कोई नहीं पूछे। आपां होचां के संतां री शरण में जायो हुवे कांई? तुलसीदास जी महाराज हुया, सज्जना रस्ते रस्ते चालता, काशी रे मांयने एक मोट्यार जवान आदमी खत्म हो गयो। ध्यान लगार सुणजो, संतों की कितनी कृपा है। तुलसीदास जी चाल रिया जणा एक मोट्यार जवान काशी रे मांयने आदमी खत्म हुयो, जणा बीरी पत्नी 16 सिणगार कर सती होने निकली। अर हामी तुलसीदास जी आया। सती मन में विचार करियो के भाई संतां ने डंडोत करे जणा के करोड़ों पापां री निवृत्ति हुवे। आपां सती होने हालां तो पहली आपां ने संत मिल्या है, आपां संतां ने डंडोत करां। संत आवत देखने रे सती निवायो शीश। संत मुख सूं बोलिया, बेटा थारो अमर चूड़ो आशीष। संत आवत देखने सती निवायो शीश। संत मुख सूं बोलिया, बेटा थारो चूड़ो चूंदड़ी अमर। सती हंसी महाराज। कियो कांई हुयो, हंसी कीकर री? सती कयो महाराज, पति हमारा चल बस्या और मैं भी चलन जाई। संतो तुम्हारे वचन का अब क्या होसी वाल। महाराज, मैं हुणी के संतां रो शब्द कदी खाली नहीं जा। महाराज, ओ थारो आशीर्वाद अमर चूड़े चूंदड़ी को आशीर्वाद दियो, म्हारो पतिदेव बे जा रिया शमशान अंतिम संस्कार वास्ते। मैं तो खुद सती होने वास्ते जाऊं। तुलसीदास जी कयो, अब कांई बताऊं हे सती, थारे होळे हिणगार करियोड़ो देख्यो जो मैं कियो मामलो ठीक ही है। कियो ठीक को है नी महाराज, सती होने जाऊं। अब महाराज बताओ थारो वचन कीकर रही, कीकर म्हारा पति जीवता रही, पति तो गियोड़ा। सती इतनी बात की, तुलसीदास जी कियो चलो पति के पास। तुलसीदास जी महाराज भगवान ने याद करया, हे सांवरा, मरा ने जीवता करने वालो हड़तन माकने को है। फिर भी मैं थारो राम जी को प्रभु सांवरा थारो नांव पकड़ियो कि थारे नांव रे माथे ही हूँ। हे सांवरा, और भगवान की चोखी तरे भाव ऊं भजन करो और आज राम जी रे नांव रे मांयने नफो, आज संतां रे आशीर्वाद रे मांयने नफो हुवे, तो आज देखो तुलसीदास जी कांई पति रे माथे पर हाथ रखे। तुलसी मुआ जाण के रे मस्तक धरियो हाथ, मैं कछु जाणूं नहीं रे आप जाणो रघुनाथ। इतो शब्द कियो सजना, मरियोड़ो पति जीवतो होर तुलसीदास जी रे पगां लाग्यो। सती कयो महाराज कठी कूपाळी में हांस हो? कियो हती गिरे तो नेड़ो आंतरो ही को। संतां को आशीर्वाद, भगवान को भरोसो राखे जके को भगवान बेड़ो जरूर पार करिया करे। हे सती, महाराज छोटी अवस्था रे मांयने माता पिता गुजर गया, बाद रे महीने मने पत्नी मिली और पत्नी मने एक ही शब्द दियो के तुलसी हेत राम से, ऐसा हरि से होई, चला जाए तू बैकुंठ में, तेरा पल्ला नहीं पकड़े। वो पत्नी को शब्द पकड़ और भगवान की कृपा में भगवान को भजन को रस्तो पकड़ियो, जना आज भगवान की कृपा हुई, जना थारा पति जीवता हुया। ऐसा महान संत तुलसीदास जी महाराज ब्राह्मण जाति रे मांयने हुया। भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554, श्रावण सुदी सातम का संत तुलसीदास जी का जन्म हुआ। पिता आत्माराम जी दुबे, माता का नाम था हुलसा देवी, पत्नी का नाम था रत्नावली, ससुरो द्विवेदी, गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो तुलसी बन का घास। बे भगवान का भजन करिया जणा बे बन गया तुलसी दास, हैं? जणा के भाई माल खजाना फौज मगनो हाथी, कितई माल और चाहे कितई खजाना हो, लेकिन ये जीव एकला जाए, ईरो संग न कोई साथी। सुण मारा मनवा मीर, एड़ी नहीं करणा, केवे थाने संत कबीर।